नौदी सरना स्थान। इस सरना स्थान में प्रत्येक बृहस्पतिवार को हमारी माताएं और सरना विश्वास करने वाले ये जो पहान दिखाई दे रहे हैं और इस गांव के पुरुष शक्ति प्रत्येक बृहस्पतिवार को चाला अड्डा में सरना जगह पर आते हैं और बहुत अच्छी तरह से विनती, प्रार्थना और भजन करते हैं। आज इसी तरह से प्रत्येक गांव में जो सरना स्थान है, उसमें एक दिन बृहस्पतिवार को समय दें और उस समय आपके जीवन में खुशियों से भर देगा। आपके जीवन में धन और दौलत सब कुछ पवित्रता के साथ में आना शुरू होगा। सरना में आइए और धर्मेस का शरण लीजिए। चलिए, मैं आगे की फिर दिखाता हूँ। जय धर्मेस। ई पद्दा ती, नौदी पद्दा ती काय झन रअदर? दगे ठीक रई। नौदी पद्दा ती निंग्है नाम एन्दरा हिके, फटाफट तेंगा। ठीक है? नाम मोद ठीक रई, जाने तेंगा। अपन अपन नामे तेंगा ने, अपन नामे तेंगा। तो इधर नाम तेंगा, पद्दा है कि हाँ, मोदरा करा नहीं है, नाम मोद ठीक रई। हाँ? और इनका मोदर की बात है। मैं गाली तेंगा, फटाफट तेंगा, फटाफट तेंगा। ख़ेक्खा चोदर बोलूँ, बोले याद रखना। ख़ेक्खा चोदर तो ये पता होता, उठावा। हाँ, तेंगा, दगे तेंगा, दगे तेंगा। काली उराँव, दगे तेंगा, दगे तेंगा। दगे तेंगा, तेंगा। दगे तेंगा, तेंगा, दगे। अब तुम लोग बच्चा, छोटे छोटे बच्चे लोग। नीन तेंगा जी? धर्मे उराँव। चंपा उराँव। हाँ? किशोर उराँव। चंपा उराँव। चंपा उराँव। किशोर उराँव। किशोर उराँव। किशोर उराँव। धनदेव उराँव। हेमंत उराँव। और दगे किया और ये पद्दा, दूसरा पद्दा ती, एका पद्दा बरचका रअदर? हुरहुरी। हुरहुरी। हाँ। हुरहुरी ती ने बरचका रअदर? एकले बरचका रअदर। और दूसरा पद्दा ती? हाँ? नमा गे अक्कुन बहुत जोर से नमा गे बअना रई, ताकि धर्मेस इन्ना मन्ना चाहिए। धर्मेस एकसन, एकसन धर्मेस। एकसन धर्मेस। हैं? जिया नू रअस? सही नू? इसे एन्दरा बेद्दर ता? हैं? एरा बस। धर्मेस जिया नू, जिया नू। लगे बहुत कुछ संदेश इन्ना रई और जो सोच रई और आ सोच के अनुसार थोड़ा सा इसन बआ चाहोन कि कत्था शुरू नन्ना ती पहले जय धर्मेस से शुरू ननोत। जय धर्मेस या जय धर्मे या चाला या नम्है सिरा सीता। तो अक्कुन जो रास्ता नम्है जो एथरा लगी या रास्ता जो बनाए लगी या रास्ता जो तेंगता लगी, ये तेंगना ही कारण बड़ा ई चीज रई कि नमा गे आयो मेनके नॉर्मली नने मेनो इधर ठीक ना। ध्यान से मला ठीक रई। तो एकासे काम मना लगी रई, आत्मा जो नम्है पूर्वजन के निकल के ना, आत्मा इन्ना भटकना लगी, आदिन नाम एड़पा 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 चला। वो साल पर आदिन पूछ और इन्ना नाम जब ननोत और धर्मेस का जब ननोत तो नाम ननोत तो जो समाज आदिन बाद में देवी देवता बाद में, देवी देवता बाद में, देवी देवता माने, देवी देवता ना ठकी यार, ठकी कौन ठकी? पता, पता। इसन नाम पूजा जादा से जादा। नाम आत्मा पूजा नंदर, जो मृत्यु आए, पूजा नंदर, आदिन बाद में नाम जो देवी देवता रई, आसान इदिन ती आगे नाम खत्म। इन्ना इन्ना नम्है धरम भाई बगरिन या नम्है पहाने तो धर्मेस अख़ना पड़ता। एंग्है जिंदगी एन्दरा हिके, एंग्है जीवन एन्दरा हिके, एंग्है जनम करम मंजा, अदिक एंगा सन बिल्कुल भी जानकारी मल। तो एन कत्था शुरू नना ती पहले ओन्टा, समाज नू जो इन्ना धर्मेस जो नम्है कोई भी आकार रूप मल्ला, एन्देर हूँ आकार रूप मल्ला, आ आकार रूप इन्ना पूजा नना बहुत आलर इन्ना बआ लगनर कि नीन पूजा नन्दर भूत और प्रेत पता मला इन्ना पूजा नन्दर सरनन बआ बरआलर आरिन हूँ नम्है जो मान चहु आलर आरिन हूँ नाम एन्ने टाइप संदेश या मतलब अख़ा चिआ लगनर कि नम्है माइंड रई, दिमाग रई, अदिन नमन गड़बड़ नना गे तरह तरह गे इन्ना काम नना लगनर, अइय्यन ती बछरआ गे नमा गे इन्ना धर्मेस ग्राम के तैयार ननोत। जब नाम धर्मेसिन अख़कत केरकत, धर्मेस एन्दरा हिकदस और एन एन्दरा हिकदन। आओ अपने प्रभु धर्मेस की आवाज वातावरण रई। आज जब कुद्दा हेलरो तो नम्है समाज आस्ते, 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 आस्ते बरदन कालो, बरदन कालो, बरदन कालो, बरदन कालो, और ऐसा कालो, जितना भी बुद्धि लब्धा, जितना भी ज्ञान लब्धा, जितना भी शादी पुरस्कार है, जितना भी ना बुद्धिजीवी बना, कोई फायदा नहीं। जब ना चाला आयोन सही रूप नू ध्यान चिओत और चाला आयोन गोहरारओत और धर्मेसिन अख़आ हेलरओत, अख़आ हेलरओत, अख़आ हेलरओत, अख़आ पेड़ भी आना चाहिए, ठीक है? हाँ। पेड़ भी आना चाहिए। साथ में ना, उधर। नाम खाली डंडी पाड़नुम रअदत, भजन नन्नुम रअदत और अदिन इतरे जियन स्वीकार नना सामने धर्मेसिन एरा, चाला आयोन एरा और सही मोदी करीना जिंदगी है धर्मेस। आ धर्मेस छोटा सा अंश आत्मा रई, आ अंश दिन निंग्है कछनखरना गे शक्ति चिआ लगी। एरना गे शक्ति चिआ लगी। मेन्ना गे शक्ति चिआ लगी। खाना पीना गे शक्ति चिआ लगी। आ धर्मेस गही छोटा सा अंश निंग्है जिया नू रई। इन्ना नम्है जो शरीर रई, शरीर धर्मेस गही ओन्टा मंदिर हिको। ये भितरे ओन्टा चाला रई। चाला टोंका भितरे रई, ये महसूस नना। ये चाला एमा भितरे रई। इन्ना के बाद नू ये शरीर नू गंदगी मान सकी।